अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवां ॾिसी रहिया आहियो HRJDO न्यूज़ ऐं आहियां वज़ीर उंडड़। ख़बर शामिल कयूं था मुंहुं बुजणू जी। 1 महीनो गुज़रण बावजूद जवाबदार गिरफ़्तार न थिया। PP अॻवान लुकमान चांडियो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो 1 महीनो गुज़रण बावजूद अञा ताईं कातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। काज़ीअहमद लॻोट अली नवाज़ चांडियो में कार जे इल्ज़ामी क़त्ल थी वियल 2 मासूम भेनरनि 13 वर्षीय जी नारी साइमा 8 साला महाराज चांडियो जो बेदर्जी सां क़त्ल में जवाबदार गिरफ़्तार करण में पुलिस मुसलसिल नाकाम। तक जा चूंडियल नुमाइंदा मक़तूल जे मदद त ठहियो पर उज़ुरखाई करण बि न आया। मक़तूल न्याणीअ जो वालिद मोहम्मद लाइक चांडियो दर बदर परेशान। केस में जवाबदार गुलाम शबीर चांडियो जो नालो कढण जा चोॿोल। जवाबदार रिपोर्ट सबब इलाइक़े में खौफ़ ऐं हिरास छायल। महीनो तक़रीबन महीनो थी वियो आहे। हिन महिल ताईं गिरफ़्तार को बि माण्हू न थियो आहे। सियासी लेवल ते हुनजी पुठ भराई करे रहिया आहिनि जेके ॾोहारी हुनजी पुठ भराई कनि था। असां पीपल्स पार्टी सां सॼी मिसाल ज़िंदगी पीपल्स पार्टी खे वोट कयो आहे ऐं हिन वक़्तु जेको आहे सो ग़रीब मोहम्मद लाइक़ खे को बि इंसाफ़ न पियो मिले। पोइ सुबुह असां ड्राए मोटी आयासीं। असांखे हींअर बि धमकी पई थी मिलण। सभु सामान जेको पोइ किरां वियो जी उहो खणी रखियो अथऊं हाणे। हा जी हा। पोइ जवाबदार गिरफ़्तार नथा थियनि। जवाबदारनि खे शबीर ख़ान विहारे वेठो आहे। उहे हाज़िरी कोन था थियनि जवाबदार। मिठू उमर, गुलबहार, जिनसार, दिलजान, ॿियो पाण गुलाम शबीर। जी। वधीक ख़बरुनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।